वो सब उद्देश्य ऐसे कि जो का लोकल प्रोडक्ट है, ते मन ले एक मार्केट मिल पाए। हाँ। और ये सब जितना प्रकार के एक काय चीज है? ये हरे, ये ला कथे व्हाइट कोदो। तै खाएस पपीता बरी? भगवान कसम, इतना पपीता पेड़ है, लेकिन हमर, मतलब, ऐसन बरी बनथे। हाँ, कीमत रखथे मन अपन हिसाब। सबके अलग-अलग है। मतलब, ये सब हरे महिला समिति मन, हाँ। अच्छा। मन सब की प्राइस बहुत कम है। हाँ। और अच्छा सामान भी देथे। अभी सरकार ह सी-मार्ट बर अभी थोड़ा सा, मैं इंजीनियरिंग करे हूँ। अच्छा, इंजीनियर एक ऐसना जीव है जो सब कुछ कर सकत है। हमर चैनल बढ़िया तुमन मया दुलार देत हा, लेकिन सब्सक्राइब करे में भारी कंजूसी चलत है, ये नहीं चले, मस्त सब्सक्राइब करो दबा के। नमस्कार, जोहार, मोर नाम है देवेश तिवारी, तुमन देखत हो सीजी बॉक्स। मैं आज बालोद जिला के सी-मार्ट के भीतरी में आए हूँ, ये देखे बर कि जौन लोकल प्रोडक्ट है, तेमन के का स्थिति है, कैसे है। भाई साहब, तुम आ जाओ, एती आ जाओ, गोठिया लेबो संग में। एती ले शुरू करी का? ये मिलेट्स भी ओकरे हरे, मतलब ये सब। अच्छा, जौन उद्देश्य रहिस हे सी-मार्ट शुरू करे के, पिछले सरकार में शुरू हो रहिस हे, तो वो सब उद्देश्य रहिस हे कि जो का लोकल प्रोडक्ट है, ते मन ले एक मार्केट मिल पाए, ओमन ले एक अच्छा जगह मिल पाए, जेकर उद्देश्य के साथ शुरू करे गे रहिस हे। तो आज तक मैं जतका सी-मार्ट देखे हूँ, सबले बड़े सी-मार्ट मोला बालोद में दिखाई देथे। अतका बड़े अगर छत्तीसगढ़ के अउ कोनो जगह में हावही, तो तुमन कमेंट बॉक्स में जरूर बताहा, ताकि जब कभू शहर मोर जाना होए, तो उहू बातचीत करे जा सके। त ये सब इहें आसपास के आदमी मन बनाए हैं? हाँ, ये सब आसपास के जब मन मिलेट्स के खेती करथे, हाँ। ओकर मन से हमन कांटेक्ट करथन। हाँ। और ये सब जितना प्रकार के एक काय चीज है? ये हरे, ये ला कथे व्हाइट कोदो। दो तरह के कोदो आथे, ये व्हाइट कोदो है और ऊपर के हा, ये वाले हरे हमर ब्राउन कोदो। अच्छा। ये ब्राउन कोदो है। लड्डू बनथे काय? एकर आप ना, कोदो ऐसन चीज है, मिलेट्स में पांच प्रकार के मिलेट्स सबसे पावरफुल रहथे। कोदो, कुटकी, कोदो, सावा। कुटकी, कंगनी, सावा और हरा कंगनी। हाँ। आप एकर पुलाव बनाओ, डोसा बनाओ, इडली बनाओ, जो चाहे वो बना सकते हो आप। सूजी के रूप में भी इस्तेमाल हो सकत है। हर तरीके से। खीर भी बन सकत है। हाँ, चावल के जगह एला इस्तेमाल करना है। ये बीपी और शुगर वाले मन रामबाण है, तो एकर अभी वो इतना डिमांड है। और कीमत कतका रथे एकर? बिकत है मोर कर। ये जैसे ब्राउन कोदो है, ये हरे मोर 250 ग्राम। हाँ। ये पड़ेगा 90 रुपया के। अच्छा। ऐसे देते हैं, सबके रेट बहुत कम है मोर कर। अच्छा। अभी बीपी शुगर वाले मन ज्यादा लेगथे मोर कर ले। अच्छा। त अउ का है लोकल प्रोडक्ट में? बरी बिजौरी तो सामान्य रूप से आथे तेन वाला है नहीं? पपीता बरी लात है, 50। नवा है? हाँ, नया है ये तो। तै खाएस कोड़ी पपीता बरी? नहीं खाया भैया। हैं? नहीं खाया। खाएस कभू? हाँ, हाँ। तै खाएस पपीता बरी? भगवान कसम, इतना पपीता पेड़ है, लेकिन हमर, मतलब, ऐसन बरी बनथे। बनथे पूरा पपीता बरी, त गाँव से बनवा के लाथन एला। अच्छा, कौन गाँव के बनाथे पपीता बरी? चिचल गोंदी में बनथे यहाँ। चिचल? हाँ। गोंदी। अच्छा, चिचल गोंदी में बनथे। तो ये नवा चीज है मोरो बर है, मैं आज जाने पपीता के बरी तको बनाथे शक्ति स्व सहायता समूह है, लेडीज मन के समूह हरे। अच्छा। वही मन बना के सब भेजवाथे, रखिया बरी, पोंगा बरी, पपीता बरी सब। अरे वाह। चावल पापड़ है, बिजोरी है, सब वही मन बनवा के भेजथे। अच्छा, तब ओला पैकिंग करके हमन यहाँ बेचथन। बहुत सुंदर। का है, हमन महिला समिति ला आगे बढ़ाए बर ये सब करत रहथन। हाँ, वो तो उद्देश्य भी वही से एला शुरू करे के, जी, जी। सी-मार्ट ला। अच्छा, आर्टिस्ट मन के भी यहाँ? हाँ, आर्टिस्ट मन भी अपन आथे यहाँ और अपन ये सब पोस्टर वोस्टर रख के जाथे। हाँ। अपन प्रदर्शनी करे बर। ये धान के बने हैं मन सब? नहीं, नहीं, ये पतला बांस ला छील के बनाए गए हैं। ये बांस के? हाँ, पूरा बांस के। ये आइटम भी बांस के। ये पूरा बांस के बने हैं। और कुछ कीमत बता दो, रखत होही मन एकर? हाँ, कीमत रखथे मन अपन हिसाब। सबके अलग-अलग है? सबके रेट अलग है। ये कोई निशा साहू हरे आर्टिस्ट ते बना के भेजे हे एला। हाँ। तो ये 1235 का रेट रखे अपन। अच्छा। तो ऐसन सब रेट ओकर मन के। बांस के बारीक काम। हाँ, बारीक काम है एकदम। ये जो जाली जाली दिखत, वहू बांस के छील छील के बनाए हैं। अच्छा। तो ऐसे है सब एकर आर्टिस्ट मन के। जतके बारीक ओतके हाँ, उतना रेट है। ये में ते तितली बनाए हैं। हाँ। तो वो अलग अलग है ये। ये सब आर्टिस्ट मन के हरे। अच्छा, बहुत सुंदर। आ जाओ भैया, आ जाओ। ये मन सब तो बाहर के पैकेजिंग वाला होही, लोकल नो है ना? लोकल नो है। अच्छा, लोकल में का देखे मिलही? अब ये हरे महिला समिति के बस्तर डहार के। ये छत्तीसगढ़ हर्बल के? हाँ, ये महुआ अचार वही मन, लेडीज मन भेजे हे, एला पैकिंग करे हे छत्तीसगढ़ हर्बल वाले मन। अच्छा। लेकिन एला बनाए हे बस्तर के जो महिला समिति रथे ते मन हा। अच्छा। वो मन एला बनवा के भेजे हे महुआ अचार। एकर डिमांड रथे? हाँ, महुआ अचार बिकत हे मोर कर। हाँ। आदमी खात हे। अरे वाह। पहली सुने त डर रहा है, महुआ है कि नशा चढ़ जाही, ऐसे कहा है। हाँ। मैं समझाया हूँ भैया, मैं खुद खा हूँ। हाँ। मैं खुद खा के देखे हूँ, तब आप मन ला देवत हूँ मैं, ऐसे हाँ। कुछ नहीं है, बढ़िया टेस्ट आथे एकर, तब आदमी मन लेथे समिति सब। मन बनाए? हाँ, समिति वाला है सब। अच्छा। अउ का है समिति वाला मन के? अभी समिति में फिर ये बांस के आइटम मन, ये मन है, मिट्टी का आइटम बनाए हैं, देख, कप वगैरह, ये सब कंडील वगैरह बनाए हैं। ये सब समिति वाले हरे, कप मन हा सब। अच्छा। ये सब डिजाइन विजाइन के बनाए हे, दे शोभा, महिला समिति मन बनाए हे सब ला। अच्छा, सजावटी सामान मन। हाँ, ये जो पोस्टर चिपके वो देखो, बांस के बनावत, वही सब हरे महिला समिति मन हा। अच्छा। मन सब बना बना के। तो मैं ये जानना चाहत हूँ भैया कि थोड़े दिन पहली की बात है, जब ये शुरू होय रहिस हे, उस समय ताम झाम झांकी के साथ बढ़िया ये बताया गया कि बहुत क्रांतिकारी बदलाव होवत हे कहिके। अभी का स्थिति है? अभी सी मार्ट ला लेके बहुत झन मन के रुझान आवत हे कोती। हाँ। ओमन पसंद करत हे सी मार्ट ला। ओमन का कहना भी है कि प्राइस बहुत कम है। हाँ। और अच्छा सामान भी देत हे। हाँ। त अभी बहुत अच्छा कस्टमर मन पसंद करत हे। हमर ऊनी कपड़ा मन ह बहुत सस्ता में देत हन बाहर से। अच्छा। तो वहाँ अपन कस्टमर मन एकदम पसंद करत हे। जैसे छुट्टी होथे ऑफिस के, सब एड़ा दौड़ दिले पधार देथे। एक अउ चीज है कि अभी के जो सरकार है, तेकर इच्छा शक्ति दिखत हे सी मार्ट ल बढ़ाए बर? अभी सरकार ह सी मार्ट बर अभी थोड़ा सा प्रयास तो करत हे। हाँ। अभी जितना भी महिला समिति है, ते मन ला तो जोर देवत हे कि आप मन सामान बनाओ और सप्लाई करो। हाँ। आप मन अपन कमाई के जरिया निकालो ऐसे करके। तो सी मार्ट एक तरह के बहुत अच्छा एक प्लेटफॉर्म मिल गया। सी मार्ट तो बाजार है, वही महिला मन बर, जेन महिला मन बर। समिति के हवे ते मन बर। तो ओमन के उत्साह में कोई कमी ए बीच में? नहीं, नहीं, अभी तो अच्छा खासा मन सब बना के भेजत हे, सब जितना ऑर्डर देथन सब कंप्लीट कर देथे ओमन हा। हाँ। ऐसे कोई अभी दिन नहीं गए है कि हमन ऑर्डर देन और कंप्लीट ना करे ओमन हा। अच्छा। मतलब ओकर मन कर सप्लाई चलत हे। तो कोई ऐसा प्रोडक्ट है जेन पहली आत रहिस हे, अब नहीं आत वाला? अभी मोर कर जैसे कि चावल पापड़ के ऑर्डर दे हूँ, तो हाँ। अभी थोड़ा आए में देरी है, कुछ प्रॉब्लम है तेकर सेती, लेकिन वो आ जाही फिर बहुत जल्दी। चलत हे, अभी सब ऑर्डर देवाई चले हे, आ जाही सब सामान मन तो ह। सी मार्ट सरकारी मार्ट है, छत्तीसगढ़ मार्ट एकर नाव है, है ना? जी। तो एमा जो है बाजार ले कम कीमत में चीज कैसे मिल जाथे? अब हमन का 10 जगह से हमन जाथन, महिला समिति बहुत सारे है, सबसे मिलथन, बैठथन, बात करथन। हाँ। ओकर मन से हमन ये टैली करथन कि भाई ते कतना में सामान देबे हमला, तो कि आप ला भी प्रॉफिट हो, हम कस्टमर ला भी प्रॉफिट में दे सकन, हम वो कमा सकन। हमन ऐसन बीच के रास्ता निकालथन, ताकि कस्टमर ला भी कम रेट में अच्छा सामान मिल जाए और महिला समिति ला भी ओकर प्राइस मिल जाए। और जो बाजारी सामान है, तेहू कम में मिलथे? हाँ, बाजारी सामान भी हम कम में देथन। का वो मार्जिन ला कम कर देथे? हाँ, मार्जिन हम कम कर देथन ताकि कस्टमर खुश रहे। हाँ, महंगाई से राहत भी मिल जाए थोड़ा। महंगाई तो कई झन कस्टमर अभी जो आत हे, ते मन कहात हे कि सी मार्ट बहुत सस्ता हो गए, बाहरी चीजों से जो भी हमन सामान बेचत हन, ऊनी कपड़ा हो गया, वो भी लोशन वगैरह बेचत हन, बॉडी लोशन। हाँ। तो सबके कहना कि बहुत कम रेट है अभी। अरे वाह, का नाम भैया अपन के? मोर नाम मयंक दिल्लीवार। अपन सरकारी सिस्टम के हिस्सा कि एकर टेंडर उंडर भरथा अपन? एकर तो टेंडर रथे 7 साल के सी मार्ट के। अच्छा। हाँ, तो मैं ही ओकर ओनर हूँ अभी। अरे वाह, बहुत बढ़िया। तो रहिया कहाँ के अपन? मैं तो ऐसे चिचलगोंदी गांव के हरों। हाँ। गुंडरदेही से 6 किलोमीटर अंदर है। वहाँ के हरों मैं, हाँ। अच्छा, आप पढ़ाई लिखाई का करे अपन? मैं इंजीनियरिंग करे हूँ। अच्छा। जी। कौन से ब्रांच में? Electronics and telecommunication branch. ET&T कथे क्या? जी हाँ। अच्छा, पहले बड़ा डिमांड रहा एकर। अब का स्थिति है? अभी तो कहीं डिमांड नहीं है एकर। अभी तो IT sector boom करत है। इंजीनियर हो जाना मोर हिसाब से इससे है कि इंजीनियर एक ऐसना जीव है जो सब कुछ कर सकत है। सब करथे, सब डाहन इंजीनियर है। है ना? तो चलो, बढ़िया बातचीत होइस हे। अउ दिखाए कोशिश करबो, जिहाँ जाबो तिहाँ सी मार्ट के जरूर एक बार निरीक्षण करना है, ताकि वो क्षेत्र में का अच्छा है, तेकर बारे में हमला पता लग सके और पब्लिक देख सके। बालोद के कतका झन ये वीडियो देखत हव, कमेंट बॉक्स में आवा, आके बतावा। हमर चैनल बढ़िया तुमन मया दुलार देत हा, लेकिन सब्सक्राइब करे में भारी कंजूसी चलत हे, ये नहीं चले। मस्त सब्सक्राइब करो दबा के, और जेन वीडियो में ज़्यादा सब्सक्राइबर दिखी ना, वो जिला में फेर आहूँ और ओकर ले बेहतर स्टोरी करके दूहूँ। जोहार।